અહેસાસ કરાવ્યો કે હું તારી જિંદગીમાં કંઈ જ નથી આ ઇન્સ્ટાગ્રામની પોસ્ટ એ જિંદગીની છેલ્લી પોસ્ટ હશે તે તેના પરિવારને પણ ખબર નહીં હોય એટલે જ આ પીડિતાએ જ્યારે આત્મહત્યા કરી ત્યારે એ હસ્તી બહેન પોતાની જિંદગીમાંથી પણ ચાલી જશે તે તેના ભાઈએ પણ નહીં વિચાર્યું હોય તેવી જ રીતે કેટલીક ક્ષણોને યાદગાર બનાવીને એક પોતાની બહેન જ્યારે આત્મહત્યા કરી લે છે અને ભાઈ પણ દ્રુસ્કે ને દ્રુસ્કે રડી પડે છે શા માટે તેણે આત્મહત્યા કરી તે તો હજી કારણ સામે નથી આવ્યું પણ પોલીસની પ્રતિક્રિયા સામે આવી છે શું છે સમગ્ર ઘટના વિગતે ચર્ચા કરીએ વૈષ્ણવજન તો તેને કહીએ જે

બનેવી ઘરે આવે છે પણ અંજલી દરવાજો ખોલતી નથી અંજલીના ફિયાન્સને પણ જાણ કરવામાં આવે છે એટલે તે પણ ઘટના સ્થળે જ હાજર થઈ જાય છે બધા જ લોકો અંજલીને બૂમો મારીને દરવાજો ખોલવા કહે છે પણ અંજલી તો મૌન ને ચાદર ઓઢીને જાણે મોતને ભેટી ગઈ હોય અંજલીની સગાઈ એક વર્ષ પહેલા થઈ હતી તેના પરિવાર સાથે પણ તે હસતા રહેતી હતી તેના ફિયાન્સ જોડે પણ તેને કંઈ જ વાંધો નહોતો તેવું તેના ભાઈએ પણ જણાવ્યું છે સાથે સાથે અંજલિના ભાઈએ કહ્યું છે કે એવું લાગી રહ્યું છે કે અંજલિ મોડેલિંગનું કામ કરી રહી હતી બે વર્ષથી તે મોડેલિંગનું કામ કરી રહી હતી કદાચ તેની ઓફિસમાં કંઈ થયું હશે એટલે હવે ઓફિસની તપાસ કરવામાં આવે ત્યારબાદ સુરત ડીસીબી ની પણ પ્રતિક્રિયા સામે આવી છે શું કર્યા છે સુરત ડીસીપી તમે તેને પણ સાંભળી લો 7 ઓર 8 તારીખની રાત કો સુરત સિટી કે અટવા પોલીસ સ્ટેશન વિસ્તાર મે कार्तिक अपार्टमेंट जो नवसारी बाजार में है वहाँ पे रहने वाली एक मॉडल जिसका नाम अंजलि बहन अल्पेश भाई वर्मोरा है ये तेईस साल की है और फ्रीलांस मॉडलिंग का काम करती है उन्होंने दुपट्टे तो से खुद को हैंग करके और सुसाइड कर लिया और इसका अभी एडी एक अठवा पुलिस स्टेशन में लिया गया है और आगे का इन्वेस्टिगेशन चालू है ये पिछले कई वर्षों से मॉडलिंग का काम कर रही है और अभी तक जो पता लगा है चार स्टूडियो हैं जो जिनके साथ में ये जुड़ी हुई है एक रेवेन्यू बॉय अलका यूजर स्टूडियो है एक पी स्टूडियो है स्टूडियो डॉट है एक एक सरदार मार्केट के पास में एक स्टूडियो और है जो भी फ्रीलांस मॉडल्स को काम देता है तो इन स्टूडियोज के साथ ये जुड़ी हुई थी और उनके साथ काम कर रही थी उस रात को इसकी सगाई हो रखी है अभी शादी होने वाली थी पर इसकी जो होने वाली सास है उनकी डेथ हो गई इस वजह से शादी है वो अगले साल में करने वाले थे फियांसे के साथ भी रात को बात हुई थी पर उस बातचीत में भी हमने पूछताछ किया तो पियन से का भी कहना है कि इस तरह का मुझे कोई स्ट्रेस जैसा या वो कोई तनाव में है ऐसा मुझे नहीं लगा और उसने मुझे बुलाया जरूर था कि मुझे मिलना है घर आ जाओ पर वो अपनी उसकी दुकान है लारी गला है एक गला है चाय का और दूसरी चीज़ों का उस पर बैठा था तो वो छोड़ के नहीं जा पाया पर उसको इस चीज़ का आइडिया नहीं था कि ये इतनी तनाव में हो सकती है या सुसाइड जैसा कदम उठा सकती है बाकी उनका सीडीआर और आईफोन है उसके पास में तो फेस लॉक और पासवर्ड लॉक है वो पासवर्ड किसी के पास में भी नहीं है अभी हम लोग तपास कर रहे हैं अगर कोई क्लोज फ्रेंड के पास में या फैन से कोई पासवर्ड याद नहीं है तो हम लोग एक बार ट्राई कर रहे हैं उसमें से अगर कोई डाटा रिकवर होता है फिर उस फोन को एफ भेजा जाएगा सी डी आर उसका आगे आए सी डी हम लोग एनालाइज कर रहे हैं उसमें जो भी निकलेगा कि रात को किस किस से बात हो रही थी मैक्सिमम कॉल किसके साथ में थे वो सब चीज़ों की तपास की जाएगी और उसके बाद में आगे बढ़ा जाएगा सोशल मीडिया देखा कि आज आज में हाँ उनके मॉडल ने दो स्टेटस लगाए थे जो जो थोड़े तनाव में लगते थे आ, नाम नहीं लिखा गया है पर किसी आदमी को संबोधित करके कि भाई आज आ, आपने एहसास करा दिया है कि मैं आपके लिए कुछ भी नहीं हूँ इस तरह का स्टेटस था तो अभी एक बार उनको पता करते हैं सी देखेंगे आईपीडीआर देखेंगे तो पता लगेगा कि लास्ट में किससे बात हुई थी किससे बात करने का प्रयास किया गया था मैक्सिमम किसके टच में थी जितने लोग टच में हैं अभी उनके साथ की चार पांच मॉडल और हैं उनको भी हमने बुलाया है उनका स्टेटमेंट लेने के लिए साथ में जो मेकअप आर्टिस्ट कैमरा मैन ये हैं उनको भी आइडेंटिफाई किया गया है उनको भी हम लोग बुला रहे हैं स्टेटमेंट के लिए तो सब एंगल पे हम लोग तपास करेंगे उनका फाइनेंशियल स्टेटमेंट पे हम लोग तपास कर रहे हैं कि कहीं कोई फाइनेंशियल तनाव की वजह से ऐसा कदम उठा ले सारी चीजों पर हम लोग काम कर रहे हैं जैसे कुछ अपडेट होगा आपको दोबारा से बुला के अपडेट करेंगे और अभी सी और आई पे अभी हम लोग काम कर रहे हैं और मोबाइल को एफ आज भेज रहे हैं अगर उससे कुछ उस डाटा जितना जल्दी रिकवर होता है तो उसकी भी मदद ली जाएगी सगाई, तो सगाई उसकी मर्जी से ही हुई थी और सगाई को एक साल से ज्यादा का समय हो गया है और ये साथ में बहुत सारा समय भी बिताते थे जैसा उसके फैन से ने बताया उसको फैन से बातचीत के हिसाब से उसको इस तरह का उसको झटका जैसा लगा है उसको आइडिया भी नहीं था कि इस तरह का कदम भी उठा सकता તો આ હતા સુરત તેની પણ પ્રતિક્રિયા તમે સાંભળી કહ્યું છે કે અંજલી જે જે કેમેરા પર્સન કે જે સ્ટુડિયો કે જે મેકઅપ આર્ટિસ્ટ સાથે જોડાયેલી હતી તે લોકો તમામની તપાસ કરવામાં આવશે સાથે સાથે તે લોકોનું પણ નિવેદન લેવામાં આવશે અને આવનારા સમય જ બતાવશે કે તેમાં શું ખુલાસા થાય છે અને અંજલી એ શા માટે આત્મહત્યા કરી છે જો કે અંજલી એ જયારે ઇન્સ્ટાગ્રામ માં પોસ્ટ કરી કે તે મને અહેસાસ કરાવ્યો છે કે હું તારી જિંદગીમાં કંઈ જ નથી પણ આ પોસ્ટ કોને લઈને કરવામાં આવી તે પણ હજુ સુધી સામે આવ્યું નથી ત્યારે તમારું શું કેવું છે કમેન્ટમાં તમારા પ્રતિભાવો જરૂરથી જણાવજો પલપલની અપડેટ મેળવવા માટે નવજીવન ન્યૂઝ જોતા રહો વૈષ્ણવજન તો તેને કહીએ જે પીડ પરાઈ